अड़ गयो पग में। बदमाशे करे, बदमाशे लाडू। बदमाश घणी है लाडू। ले रोटी दो, ले बे, रोटी दो। ले बे, रोटी दो, ले बे। रोटी खावण वास्ते करे दे। चुनड़ी फाड़ दे म्हारी। स्वागत है सबो री, गुड मॉर्निंग सबो ने। सुबह सुबह री बज गई है 12। 7। तो हमारो गुल्लू तैयार हो गयो है स्कूल जावण ने। आ जाऊं। रोटी खा ली? रोटी बना रही हूँ मैं, नहीं बाजरी रोटी और दही जीम ली है, दही रोटी। तो आज सर्दी बहुत ही ज्यादा है, सर्दी बहुत ही ज्यादा है और जावण यूं ने भी जरूरी है, स्कूल खुल गई, काई करे टाबर स्कूल। सर्दी में बहुत ही परेशान होए, बस में आई जाई। बहुत ही बारे धुंवर है, कहीं नहीं दिखे बारे, धुंवर घणी है। कितनी बजी भाभी? 8:30 हुई है। 8:30? चाय तो पी ले। हूँ चाय तो कद पी दूँ बा। काढ़ो है नी? काढ़ो पी दे। काढ़ो पी ले, काढ़ो पी ले। पी दे काढ़ो। ओ बड़ी हो। फिर? बना दियो और पानी गरम मेल दियो नान करने वास्ते। हीटर माथे बन रियो, गैस माथे बन रियो है काढ़ो। चाय पी लेन गई थी यार, गिलास ऊंधी हुई ढुल गई। बजे लाडू आवे दौड़ी दौड़ी। आज धुआं बहुत ही ज्यादा है, सर्दी है ना ना। टाबर सब गया 7:30 बजे बस में, यहाँ मर जाए, काई करो, मजबूरी है, जावणो पड़े। लाडू करे बदमाशे। चुनड़ी फाड़े। कबूतर बैठा है तार माथे। तार हिलावे, लाइट ले, लाइट है कोनी, कट गई। और मन होतो है महाराज मोय, दो तो गया परा स्कूल। बस वाला तो अठे गाँव जावे जब होतो है जब मोय। हमें लोग है नानकारी और पछे जाई स्कूल। गाय भी बाड़े में, सर्दी घणी। ये लाडू का लक्षण देख। बदमाशे करे। लाडू। ले चुनड़ी फाड़े। अरे। संबे मर गई। वाह, निकल गया माठे। तो वीडियो पूरा जरूर देखिए, लाइक, कमेंट, शेयर करिए और